आसतु काश कफ होते गोटे घरे औषध व्यवहार करवा। प्रथम तुलसी पत्र नवा से धोई धाई कर दस्तार रखा। गोटे मंजी अदा नहीं से धोईकि काटिक दस्तार पुराइबा। धोई धाई कर दस्तार पुराइबा। पुणी से कौन करवा से कुटीदबा। कुटन से अदा तुलसी पत्र को दरदरिया करी कुटिबा। दरदरिया करी कुटिबा पूरा पेस्ट करवानी कि ग्राइंडिंग मध्य करवानी। महू व्यवहार कले भल होंदा किंतु आमर तो महू सरी जाइए से जो चीनी व्यवहार कली और सब मिक्स करी सब जाक कुटीदबा। कुटन हो सारा पर से कौन कर गोटे गिना टी बाहर करदबा। गिना टी बाहर कर जहाँ काश हो कफ काश होते या खाली पेट्रे व्यवहार करिया खाइबा। ग्राइंडिंग कले विशेष काम दियन किंतु ये बेस काम दिए।